आज वट सावित्री पूजा है, तो एक सुहागन अपने पति से क्या कहती है। ले ले यह 7 रंग बेनिया ए बालम, ले ले यह 7 रंग बेनिया ए बालम, कर ले बबरवा के पूजनवा ए बालम, करेला बबरवा के पूजनवा ए बालम, सेनुरा टिकुलिया चुनरी लइहा ए बालम, सेनुरा टिकुलिया चुनरी लइहा ए बालम, ले ले लाल की मेहंदिया ए बालम, ले ले लाल की मेहंदिया ए बालम, 7 रंग बेनिया ले ले आइहा ए बालम, करेला बबरवा के पूजनवा ए बालम, करेला बबरवा के पूजनवा ए बालम, केला सेव लइहा नारी यलवा ए बालम, केला सेव लइहा नारियलवा ए बालम, करेला बबरगद के पूजनवा ए बालम, करेला बबरवा के पूजनवा ए बालम, सब कुछ मांगा बोया चरवाए बालम, सभे कुछ मांगा बो अचरवाए बालम, ले ले लाल की, ले ले लाल की सेनुरवाए बालम, ले ले लाल की मेहंदिया ए बालम।